sweet blood of Jesus, blood of Jesus, the Holy Cross, the Lord of Cross, the Holy Cross, the Holy Cross, the Holy Cross, the Holy Cross. Praise the Lord. Praise the Lord. The Lord. Bhagyan kurtace krvenioram kam Nyoram chedeva kam amsa chedeva Sărbătoarea dvana cum stăm ce soare, Pace pace pătace în păvitrat păcinării. Amen. Sargacharanaya. Wow. Hallelujah. Aleluia. Ityaza katong पोहोचली. Hallelujah. Aleluia. आपने चांगल्यावरी जिवंत झाला. Hallelujah. Aleluia. आम्हापासत देवालागी माग. Hallelujah. संतोष आणि उल्हास पाव अंकुआरी मरिये. Hallelujah. Aleluia. कित्याक समी खरंच जिवंत झाला. Aleluia. प्रार्थया ये देवा तुझ्या पुता तुझ्या सुन्याच्या संसार संतोष सांत्वे दायकली त्याच्या मेवकार मरे संसाला बसू Amen. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक देवा केल्या बडव्या ससना विश्वदी तंका येसमे आणि निरंतर प्रकाश परत तेपटी आमच्या पापा सैवा पसत माग्या तशेंच एक बरो पाप सैब आमकां जेजू विंचोन दिवन दी ह्या दिसा प्रत्येक रितीन आमी माग्या आमच्या बापा सर्गींच्या तुझें नांव पवित्र जावं तुझें राज आमकां येवं तुजी खुशी सर्गार जाता तशी संवसारांत जावं नमान मरे कृपेन भरलेले समीत तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक आमचे कोंत आमी आमच्या हातान घेवया आमच्या बवर्ताची विसरणी वडा बवर्तान करिया सतमंतान देवा आणि जेजू जीवित आमेन आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुझी खुशी सर्गार जाता तशी संवसारांत जावं नमान मरे कृपेन भरलेले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू नमान मरे कृपेन भरले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू नमान मरे कृपेन भरलेले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक एक घडी भर आमचे दोळे आमी दाखया
आईसह वर्तो दीस देवान आमच्या जिविताक फोव केला. त्या जेजूक, आमच्या सम्या जेजूक, त्या जिवंत जाल्ल्या जेजूक आमच्या दोळ्या मुखार आमी हाडया. तो जेजू कशें आपल्या शिसांक मेळोंक वेता, तांच्या मदेगात वचून रावता आनी म्हणटा शांती तुमकां. आनी ताचे हात, ते खिळे तपुल्ले हात आनी ते कडवळ दाखयता. आनी शिस पळोवन संतोष पावतात जेजूक पळोवन. शांती तुमकां जेजू सांगतना तांकां संतोष जाता, कित्याक जेजून बापान धाडलेलो तो पवित्र आत्मो तांचे थंय देवाशे केल्लो दीस जावन आसा. शांती तुमकां म्हणून बापान म्हाका धाडलां तशें हांव तुमकां धाडटां, अशें म्हणून ताणें तांचेर स्वास सोडलो आनी म्हळें, घेया पवित्र आत्म्याक. कोणाची पातकां तुमी बक्षितात तीं बक्षतलीं, जांची पातकां तुमी बक्षिनात तीं बक्षशिनात. होय, आज तसो पुनर्जीवन जाल्लो जेजू ह्या मॉर्निंग मन्नान आमच्या मदेगात येवन उबे रावला आनी हांगा आसल्या समेस्तांक शांती तुमकां, घेया पवित्र आत्म्याक म्हणटा. आमचे थंय तो निधन पडलो पवित्र आत्मो आज जागृत जावन दी. आयच्या दिसा आमी जेजूक होगलीक करूंक फावो, कित्याक ताणें आमकां ताच्या पवित्र आत्म्याक धाडून दिल्लो दीस जावन आमी आचरण करता. ती ताची अपरिमीत काकूळट आम्हा सर्वांचेर ताणें देवाशी केली. तो पवित्र आत्मो आमच्या मदेगात येत आसतना आमच्या कुडींत असले हर एक उणेपण पयस जाता. आमच्या कुडींत एक संतोष उल्हास भरून येता. तो पवित्र आत्मो आमकां हर एक आमच्या कुडींत असले उणेपण काण ज्या कोणाक आमी ह्या पवित्र आत्म्यादारी कोणाक पासत आमी मागता उंगी तांकां संपूर्ण सुटका लाभून दिता. आज आमी सांगाता जमल्या हे आमचे मागण्याचे घर पवित्र आत्म्यान भरला. त्या पवित्र आत्म्याक आमी अनुभव करया. तो पवित्र आत्मा तुझ्या मध्ये आसा, म्हज्या भितर तो येवन रावला. त्या पवित्र आत्म्याक आमी सांगया, हे पवित्र आत्म्या आमी तुजेर भरवसताव, आमी तुजेर विश्वासताव. ज्या पवित्र आत्म्याच्या नांवान, ज्या जेजूच्या नांवान आमी कोणा पासत मागताव, आज जेजू तूं तांकां संपूर्ण सुटका लाभय म्हणून प्रत्येक रितीन आयच्या दिसा आमी मागया. पवित्र आत्म्याद्वारे मागलेले हर एक गरजो जेजू खंडीत जावन आयकता. आयच्या दिसा जे कितें आमकां जाय, आमच्या काळजाचे आत्रे कोणा आमच्या पासत मागोंक सांगला, सगळ्यांच्यो गरजो आमी पुनर्जीवन जाल्लो जेजू शिसांक कसो मेळोंक आयलो तो आतां आमच्या मदेगात येवन उबे रावन आसा. आमी तसो मोग आतां ह्या घडये नियाळया. तो जेजू आमकां तारण हाडसो जेजू, तो जेजू आमकां सोडवून लाभयल्लो जेजू आमच्या मदेगात आसा. कीर्तन 118 आमकां शिकयता तसो मोग ससनाक ताकता. आमी तोमासा बरी दुबावचे नाका. आज तोमास ताणें दुबावले, एक घडी दुबावले, पूण ताणें परिवर्तन, ताचे मन ताणें परिवर्तन कर. तो जेजूचे पाटी येवन गळगळ्या रडलो. आज आमचे जिवीत जेजूक समर्पण दिवया. ताणें कशें आमकां चलोवंक सांगला त्या वाटेन आमी चलया. कीर्तन 118 आमकां सांगता, हालेलुया, सर्वेस्पराक अर्गां दिया, कित्याक तो बरो, ताचो मोग ससनाक ताकता. आमी हेंच उतर रिपीट करया. हालेलुया, सर्वेस्पराक अर्गां दिया, कित्याक तो बरो, ताचो मोग ससनाक ताकता.
हालेलुया. हालेलुया. सर्वेस्पराक सर्वेस्पर Hallelujah. बरो. अर्धांगिया. हालेलुया. कित्याक तो बरो तो बरो. ताचो ताचो मोग मोग Smok सगळा सगळा sasna सगळा. takta. सर्वेस्परा. हालेलुया. हालेलुया. Hallelujah. सर्वेस्पराक Surespra अर्धांगिया. Artanya. कित्याक तो Kitak बरो त्याचा to बरो. boro. ताचो त्याचा मोग मोग To mok सगळा ससना sasna takta. takta. हालेलुया. Hallelujah. सर्वेस्पराक Surespra अर्धांगिया. अर्घ्या. Artanya. कित्याक तो त्याचा मोग Kitak to ससना boro. सगळा. Taso mok sasna takta. सगळा. आमचे माईक आमी अनम्यूट करया आणि वडा तळ्यान आमच्या सर्वेस्पराक आमच्या पुनर्जीवन जाल्ल्या देवाक आमकां पवित्रत्व लाभिल्ल्या सर्वंदराक आमी वडा तळ्यान स्तुती करया. हालेलुया. हालेलुया. Hallelujah. Hallelujah. हालेलुया. Hallelujah. Hallelujah. हालेलुया. Hallelujah. हालेलुया. Hallelujah. हालेलुया. Hallelujah. हालेलुया. Hallelujah. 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 हालेलुया. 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 Hallelujah, हालेलुया. hallelujah, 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 hallelujah. Arkan हालेलुया. Jesu, Santo ka Jesu. जेजू जेजू Tuti जेजू tuka Jesu, जेजू महिमा जेजू तुका स्तुती Jesu, स्तुती harataan स्तुती तुका Jesu, कीर nitan का तुका जेजू Jesu, कीर का varnitan तुका जेजू Jesu, कीर का sanat जेजू Jesu. कीर का जेजू Hallelujah, आराधना का जेजू hallelujah, बरे hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah. हालेलुया Hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah, जेजू hallelujah. जेजू जेजू स्तुती वंदन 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 Hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah. हालेलुया Jesus, हालेलुया Jesus, जेजू Jesus, जेजू जेजू Jesus, जेजू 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 Jesus, जेजू Jesus, जेजू Jesus, जेजू Jesus, Jesus, जेजू Jesus, जेजू Jesus, Jesus, जेजू Jesus, जेजू Jesus. जेजू Hallelujah, जेजू hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah. Hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, Arkan, Jesus, Arkan, The Jesus, living water, Arkan, the living Arkan, water. Jesus, Arkan, Jesus, Arkan, The glory, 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 Jesus, Jesus, power, Jesus. power. दिल्ल्या कणात आम्ही जेजूकडे मागया आमचे कोंत आम्ही आमच्या हातान घेऊया ससनाच्या बाप्पा हांव तुका Anta भेटयता Beka तुझ्या Tuja हातीन Timogacha Pucha Sumia Nimra Jyoti Koda Niragat आत्मो आणि देव Nide Ponamcha आमच्या Patkancha पत्नीच्या आणि Pucha सगळ्या Samsaracha संसाराच्या Patkancha पापांच्या Patkancha पणापासून आज जेजू आम्ही खंयसर आसा थंयसर आपल्या आशीर्वादाचो शिवर वतून आसा आम्ही मागया जेजूकडे आमच्या कुटुंबांत तुझो आशीर्वादाचो शिवर वतय जेजू आमच्या कुटुंबांतल्या हर एकल्या सण्यांचे तूं वत जेजू हर एकल्या वडान ल्हान पर्यंत जेजू तूं तांकां आशीर्वादांनी भर जेजू कुरपेन भर जेजू तांचे कश्ट तूं तांचे पयस कर जेजू मागीर आमच्या शेजाऱ्यां पासून जेजू आज शेजाऱ्या जावंक पुरो आमचे रिलेशन बरें ना तांचे पासून तूं मागया जेजू तुवें आमकां एक बरो शेजारी दिलाय जेजू त्या शेजाऱ्या पासून हांव मागतां जेजू तांच्या कुटुंबा पासून तूं मागतां जेजू तांकां तूं आशीर्वादांनी भर जेजू आशीर्वादांनी भर जेजू आशीर्वादांनी भर जेजू मागया आमचो कामाचो जागो आमच्या कामाड्याचे हर एक प्रॉब्लेम आमच्या बॉसाक मॅनेजरांक कलिग्सांक तिच्या ऑफिसात असल्या हर एकल्या भावंडांक आमी समर्पण दिवया जेजू तुवें तांकां मुझे पासून तांचे ओट काम करून तुवें तांकां धाडलां जेजू जेजू आज तूं तांकां आशिर्वादांनी भर जेजू तांचे थंय आसले हर एक उणेपण तूं काडून उडय जेजू तांचे थंय आसले भिरांत तूं काडून उडय जेजू तांच्या मतीन तसलें असमाधान तूं समाधानान बदली जेजू तुजी शांती जेजू आज आमच्या कामाडे देवय जेजू त्या कामाडे असले हर एकल्यांक तूं आपड जेजू आमच्या बॉसाक तूं शांतीन भर जेजू आमच्या मॅनेजराक तूं शांतीन भर जेजू जेजू कश्ट आसात जेजू कामाडे पूण जेजू तुजी शांती म्हजे थंय दवर जेजू आनी म्हाका ह्या कामांत बरें करून काम करूं मानवा सारकें हांवें काम करूं नितीन हांवें काम करूं तुजी कृपा दी जेजू मागया आमी आमच्या मोगांच्या पासून जे कोणी आमकां मागोंक सांगलां तांचे पासून आमी आतां आशिर्वाद मागया आमची कोण दुस्मान आसात जावंक पुरो तांचे पासून आमी आशिर्वादा मागया जेजू क्रिस्ताची शांती तांचेर सदांच रास करून दी म्हणून मागया आनी हे आतां उतर आमी 3 फावटी भक्तीपणान रिपीट करया
Isaiah Isaiah 43:2. तू उदकांत उदकां विशी जाल्यार हांव तुजे सवे हांव तुजे आसतलो. सगळे आसतलो नयांतल्यान विशी जाल्यार तूं बसूचो ना. उज्यांतल्यान तूं विशी जाल्यार तूं लासून वचो नाय. उज्याचो जिबो तुजे तुजी बसून भोंवतणी करचो ना. बसून करचें ना. Isaiah Isaiah 43:2. 43:2. तूं तू उदकांत उदकांतल्यान विशी येशी जाल्यार हांव तुजे सगळे आसतलो. नयेंतल्यान हांव तुजे येशी सवे जाल्यार आसतलो. तुजेर नयांतल्यान विशी तुका जाल्यार बुडोवचो तूं ना. बुडोवचो ना. उज्यांतल्यान तूं येशी उज्यांतल्यान जाल्यार विशी तूं जाल्यार लासून वचो तूं नाय. लासून वचो नाय. उज्याचो जिबो उज्याचो तुजे तुका बसून बसून करचो ना. Isaiah Isaiah 43:2. 43:2. तूं तूं उदकांतल्यान विशी उदकांतल्यान जाल्यार येशी जाल्यार हांव तुजे सवे सगळे आसतलो. आसतलो. नयांतल्यान तूं विशी जाल्यार येशी जाल्यार तूं तुका बुडोवचो बुडोवचो ना. ना. उज्यांत विशी जाल्यार येशी लासून जाल्यार वचो तूं नाय. लासून वचो उज्याचो नाय. जिबो उज्याचो जिबो बसून तुजे करचो ना. बसून करचो ना. स्त्रियो संगता मेळून म्हणया येसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामरी फात आमच्यांनी सगळ्या संवसाराची एकाकृत कर बापा. येसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामरी फात आमच्यांनी सगळ्या संवसाराची एकाकृत कर बापा. येसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामरी फात आमच्यांनी सगळ्या संवसाराची एकाकृत कर बापा. येसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामरी फात आमच्यांनी सगळ्या संवसाराची एकाकृत कर बापा. येसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामरी फात आमच्यांनी सगळ्या संवसाराची एकाकृत कर बापा. येसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामरी फात आमच्यांनी सगळ्या संवसाराची एकाकृत कर बापा. येसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामरी फात आमच्यांनी सगळ्या संवसाराची एकाकृत कर बापा. येसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामरी फात आमच्यांनी सगळ्या संवसाराची एकाकृत कर बापा. येसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामरी फात आमच्यांनी सगळ्या संवसाराची एकाकृत कर बापा. येसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामरी फात आमच्यांनी सगळ्या संवसाराची एकाकृत कर बापा. सस्ताच्या बापा आमच्या बापा तुका तुका भेटयता जाती मोगाची मोगाच्या पुताची आमच्या आमच्या सौम्य सौम्य आणि आणि सुडवंदरा सुडवंदरा जेजू जेसू ख्रिस्ताची ख्रिस्ताची पुढनिरगत पुढनिरगत मोनी देवपण आमच्या आमच्या पातकाच्या आणि भक्तांच्यानी सगळ्या सगळ्या संसाराच्या संसाराच्या पापांच्या पातकांच्या पडपणापासून याकना वेळार हांव तुका भेटयता सौम्या विविध तराच्या पिडेक ओळख जावन कष्ट तल्या हर एका भावा भयण्या पासून प्रत्येक जावन कॅन्सर म्हणल्या मारेकार पिडेक ओळख जावन कष्ट तल्या हर एका दिसा करगण वळवळतल्या हर एका भावा भयण्यांक जेजू तुझ्या हातान समर्पितां जेजू जेजू तू काकोळतीचो सागर जावन आसाय सोम्या तांचेर तुजी काकोतीची दिश्ट घाल सोम्या तुजी खुशी वय तर तांकां तूं आपूण गुण करना तर ती पिडा सोसून व्हरूंक जाय आसची सकत तूं दी सोम्या तुवें सांगलाय तुज्या वज्या सर्वेस्पराचेर सोड तो तुका सांबाळतलो प्रामाणीक मनशांक तो केदींच दंडळूंक दिवचो नाय म्हण जेजू या पिडेस्त भावा भयणीचे वजें जेजू पिडेचे वजें तुज्या हातान समर्पितां जेजू तांचेर तुजी काकोतीची दिश्ट घाल जेजू तशेंच जें कोणें आमचे कडेन मागोंक सांगलां कोणाक आमच्या मागण्याची गरज आसा जेजू ह्या सर भाव भयण्यांक जेजू तुज्या हातान समर्पितां आस्पत्र्यांनी व्हेंटिलेटरार इन्क्युबेटरार सदां दीस डायलिसिसाक वेच्या हर एका भावा भयण्या पासून जी कोण आज लॅब टेस्टाक रेडिओलॉजी टेस्टाक केल्यांत जी कोणाची सर्जरी आसा जेजू तांकां सगळ्यांक जेजूच्या हातान समर्पितां जेजू जेजू तशेंच आजच्या दिसा कोणें आमचे कडेन मागोंक पिटिशन घालां तांकां तुज्या हातान समर्पितां तांचेर तुजी काकुतीची दिश्ट घाल म्हूण तुजे लागीं परतां समिया या सर पिडेस्तान तुज्या हातान समर्पण दिवन आतां आमी वर्ड ऑफ गॉड रिपीट करया लूक 17:13 लूक जेजू मेस्त्री 17:13 जेजू आमची मेस्त्रीची काकुती काकुत कर. लूक लूक 17:13 17:13 जेजू मेस्त्री आमची काकुत कर. लूक लूक 17:13 17:13 मेस्त्री जेजू मेस्त्री आमची काकुत कर. दादले सांगाता मेळून जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुत कर बापा
जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामारीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. ससनाच्या बाप्पा मगाच्या पुताची सुमियानी समियानी सुरंदरा सर्वंदरा जुपिस्ताची कोड आणि रगत ख्रिस्ताची कुडानी रगत आत्मा आणि देवकोण आमच्या पातकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकांच्या परिपणापासून या कना वेळा रावून तुका भेटयता सुमिया विविध तराचे कामाचे समस्ये विजा रेसिडेन्साचे समस्ये पैशांचे स्कॅमाक ओळख जावन कितल्या जणांनी तांचे पयशे होगडायल्यात तशेंच आनी सभार तरांचे पेपर वर्कांचे समस्ये जेजू हे सर समस्ये जेजू तुझ्या हातान समर्पितान जेजू प्रत्येक जण हांव तुका भेटयता सुमिया सभार भाव भयणीचें काम गेलां सुमिया सभार भाव भयणीचें काम रिस्क केर आसा सुमिया तांची काकूत कर सुमिया 4-5 वर्सां जालीं सभार भाव भयण्यांक जेजू काम नासतना जेजू तांची काकूत कर तांची वाट उक्ती कर सुमिया जेजू काम नासतना दिसपडतो ग्रास नासतना तांचे पुताम सांबाळून व्हरूंक तांकां मस्त कस जाता सुमिया जेजू ती भितरले भितर खरगोन आसा सुमिया तांची काकूत कर सुमिया तशेंच जेजू कामा कडेन विविध तरांचे टॉर्चर विविध तरांचे समस्ये अनुभव करनासच्या हर एका भावा भयण्याक जेजू तुझ्या हातान समर्पिता जेजू सर बॉसांक जेजू तुझ्या हातान समर्पिता जेजू तशेंच जेजू कोणाक विजाचे रेसिडेन्साचे समस्या जेजू तांकां आमच्या हातान समर्पिता जेजू जेजू आयच्या दिसा आमी काकुळतीचे तुझे बेस्त आचरण करता आसतना जेजू भावा भयण्यांचेर तुजी काकुतीची दिश्ट घाल सोम्या जेजू जे कोणाक विजाचे रेसिडेन्साचे समस्या जेजू तांच्या स्पॉन्सरांक जेजू तुझ्या हातान समर्पिता सोम्या तांचे काळीज काकुळतीन भरलेलें जावन तांचे मन परिवर्तन कर जेजू तू कासाक जाल्लें कसलेंच ना सोम्या तू सगळें करूंक शकताय धन्या जेजू तांचे तुजी काकुतीची दिश्ट घाल म्हणून तुजे लागीं परता आनी जिंकोन पयशांच्या समस्यांक जेजू कोणाक वेळार पाग मेळना दुसऱ्यांक पयशे दिल्यात पाटी मेळना कितले पटी विचारल्यार पाटी दिनात वा फ्लॅटकान गोंगी विविध तराच्या संगतींक लागून पयशे दिल्यात वा कामाक लागून एजंटांक पयशे दिल्यात पयल्या गांवाक वचोंक पयशे दिल्यात जेजू तांकां सगळ्यांक जेजू तुज्या हातान समर्पिता तांची वाट उक्ती कर म्हूण तुजे लागीं परतून मागता आतां आमी वर्ड ऑफ गॉड रिपीट करया Psalm 46:1 मी आमचे कष्टाकांच्या वेळार आदार देवूंक आसताया Psalm 46:1 देवम शास्त्रानी आमचे कष्टाकांच्या वेळार आदार देवूंक आसताया Psalm 46:1 स्त्रियो संगता मेळून जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात आमच्या आणि सगळ्या संसाराची कावळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकळत कर बाप्पा
कृष्णाच्या बाप्पा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या अब्दाच तुझ्या सुम्यान आमच्या सुंदरा जेजू सुंदरा ख्रिस्त जेजू ख्रिस्ताची कुडणी कुडणी रगत रगत आणि आत्मावनी देवपूर देवपूर आमच्या आमच्या पथकाच्या पथकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपणापसो परिपणापसो ह्या कना वेळार हांव तुका भेटयता सर आमची कुटुंबां सर कुटुंबांनी मोग एक पोट शांती समाधान वस्ती करीशें कर जेजू आमी सदांच बाकी कुटुंबाची देख घेवन एक पवित्र कुटुंब बांदून हाडूंक आमकां तुजी कृपा दी जेजू सर कुटुंबांतलें असमाधान राग मोसर हगे द्वेष सगळें जेजू तुज्या हातान समर्पिता सर पती पत्नी आनी मोगान एकवटान जिवोवची कृपा दी सोमिया सबार कुटुंबां मोडून गेल्यान सोमिया तुजी जेजू तुका आसा जाल्लें कसल्यांच ना सोमिया तांकां परत एक कर आनी मोगान जिवोवची कृपा दी सर भुरग्यांनी तांच्या वडिलांक काळजावन चलोवंक तुज्या उतरा प्रकार चलोवंक तुजें उतर तांकां शिकोवंक आमकां वडिलांक तूं शिकय सोमिया तुवें सांगलां हांव तुका शिकोवन दितलो तुवें धरूंक जाय ती वाट तुका दाखयतलो म्हजे दोळे तुजेर दवर हांव तुका भूत दितलो म्हण जेजू आमच्या भुरग्यांक जेजू तुज्या हातान समर्पिता तांकां तुज्या बेसांवांनी भर तुवें सांगलां ल्हान भुरग्यांक म्हजे सरशी येवंक सडा तांकां आडाय नाकात म्हणून जेजू आमी सदांच तुजें उतर तांकां शिकोवंक तुज्या उतरा प्रकार चलोवंक आमकां तुजी कृपा दी सर भुरग्यांक तुज्या बेसांवांनी भर तांकां शिकोवंक बरी मोत दी तांकां जानवाय गिन्यान समजोनी दी सोमिया सर परिक्षा बरोवच्या भुरग्यांक जेजू तुज्या हातान समर्पिता शिकपान फाटी आसलेल्या भुरग्यांक जेजू तुज्या हातान समर्पिता सबार भाव भयणीची भुरगीं जेजू गांवांत परगांवांत शिकते आसात जेजू तांच्या सांगाता तांचो राखणो जावन तूं तांच्या सांगाता राव जेजू तांकां तूं चलोवन व्हर जेजू तांणी कसलेच वाट धरिनासतना बरी जिणी जिवंक तांकां तुजी कृपा दी सर वायट सवयांक बली जाल्ल्या सर भुरग्यांक किंवा जनांक तरणाट्यांक जेजू तुज्या हातान समर्पिता जेजू तांकां सारके वाटे काड सोम्या सबार काजारी जोडी भुरग्या ते देण्या खातीर आशेतात जेजू तांकां एक भुरग्या ते देणे तूं फावो कर सर गर्भे प्रस्तुतपणाच्या घडीर आसल्या स्त्रियांक जेजू तुज्या हातान समर्पिता जेजू सबार भाव भयणी सैरीक सोदून आसात जेजू तांकां एक फावो ते जिणे सांगातीन तूं दाखोवन दी सोम्या जेजू सबार कुटुंबांनी जेजू विधव आसात विधवी आसात विदूर आसात जेजू तांकां तुज्या हातान समर्पिता सर प्रायवंत भाव भयण्यांक जेजू हांव तुज्या हातान समर्पिता आमच्या कितल्या भाव भयणीच्या आवय बापाय गांवांत एक सूर्य आसा सोम्या तांच्या एक सुरपणा वेळार तूंच तांचो आधार जा तूंच तांच्या कश्टा वेळार तांकां तूं पाव म्हणून तुज्या लागीं परतां सोम्या सर अनर्थांक जेजू तुज्या हातान समर्पिता जेजू सर कुटुंबा तुज्या हातान समर्पण दिवन वर्ड ऑफ गॉड रिपीट करिया मलाकी 3:20 मलाकी तुमकां 3:20 म्हज्या पूण नांवाची तुमकां म्हज्या भिरांतरतल्या नांवाची मिचीचो भिरांतर सूर्य केल्यान मिचीचो सूर्य उदेतलो आनी ताच्या किरणांनी भलायकी आसतली असतली मलाकी मलाकी 3:20 पूण 3:20 तुमकां पूण म्हज्या नांवाची भिरांतरतल्या मिचीचो तुमकां सूर्य उदेतलो सूर्य उदेतलो आनी ताच्या किरणांनी भलायकी आसतली मलाकी 3:20 मलाकी तुमकां 3:20 म्हज्या पूण नांवाची तुमकां म्हज्या भिरांतरतल्या नांवाची मिचीचो भिरांतरतल्या सूर्य उदेतलो मिचीचो सूर्य उदेतलो आनी ताच्या ताच्या किरणांनी भलायकी भलायकी आसतली आसतली जेजूच्या जेजूच्या कठीण रगतांतले कश्टांच्या संकट आपाशावा मरेफात आमची आणि सगळ्या संसारिका खातीर बाबा जेजूच्या कठीण कश्टांच्या आपाशावा मरेफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा जेजूच्या कठीण कश्टांच्या आपाशावा मरेफात आमची आणि सगळ्या संसाराची संसाराची काकूळ कर बाबा जेजूच्या कठीण कश्टांच्या आपाशावा मरेफात आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूळ कर कर बाबा बाबा जेजूच्या कठीण कश्टांच्या आपाशावा मरेफात आमची आमची आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूळ काकूळ बाबा जेजूच्या कठीण कश्टांच्या आपाशावा मरेफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ बाबा जेजूच्या कठीण कश्टांच्या आपाशावा मरेफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा जेजूच्या कठीण कश्टांच्या आपाशावा मरेफात आमची आणि सगळ्या संसाराची संसाराची काकूळ कर काकूळ बाबा बाबा जेजूच्या कठीण कश्टांच्या आपाशावा मरेफात आमची आणि सगळ्या संसाराची संसाराची काकूळ कर काकूळ बाबा बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशावा मरेफात आमची आमची आणि आणि सगळ्या संसाराची संसाराची काकूळ काकूळ कर बाबा कृष्णाच्या बाप्पा च्या बाप्पा तुका आदी भेटयता मोगाच्या तुझ्या ती मुगाच्या पुताची तुमच्या सुम्यानी ती सुंदराची सुंदराची ची सुताची कुरडाने तनी रगत रगत आणि मॉनी देव देव आमच्या आमच्या पथकांच्या आणि सगळ्या सगळ्या संसाराच्या संसाराच्या पथकांच्या परिपणा परिपणापासून एक घडी आम्ही दिंबेर पडया एक घडी आम्ही दिंबेर पडया आमचो हात आम्ही वयर उबारया सिल्विया कंटिन्यू
मगळा सुम्या हांव तुका भेटयता सर्व आमच्या धार्मीक भाव भयण्यापासून जेजू तांचे तुवें तांकां विंचलाय सुम्या तांकां तुज्या अभ्यासावांनी भर सुम्या तांचे संगी सदांच राव तांकां तुज्या चड आनी चड तुज्या पवित्र आत्म्यान भर तांकां तुज्या मागण्याच्या आनी दयेच्या स्पिरितान भर म्हूण तुजे लागीं परतां सुम्या प्रत्येक जाण जेजू हांव तुका भेटयता आमच्या पाप साहेबाच्या आत्म्या पासून तशेंच आमकां आतां गरजो सामसो नवो पाप साहेब जेजू पवित्र आत्म्यान भरलेलो कुरपेन तुज्या देण्यानी फळांनी भरलेलो एक बरो पाप साहेब आमकां तो फावो कर म्हूण तुजे लागीं परतां सुम्या चड आनी चड देवपणी वेंचून येवच्या खातीर तशेंच मिशनरी गांवांनी वावर करच्या हर एक आमच्या धार्मीक भाव भयण्यांक जेजू तुज्या हातान समर्पिता तशेंच ह्या कुवेटांत वावर दिवच्या हर एका धार्मीक भाव भयण्यांक जेजू तुज्या हातान समर्पिता आमच्या पवित्र सभे खातीर हांव तुका भेटयता सुम्या तशेंच जेजू सर्व आमच्या मागण्या जमातीच्या संध्या पासत सर आमच्या कोर कमिटीच्या संध्या पासत सर्व कुवेटान वाव दिवच्या मागण्या जमती जेजू तुज्या हातान समर्पिता चड आनी चड पवित्र आत्म्याच्या सत्तेन आमी बरोवन तुजी स्तुती करून आमकां तो फावो कर चड आनी चड भाव भयणांनी ह्या मागण्याक येवन तुजे थंय चड आनी चड लागीं येवंक तूं तांकां फावो कर जेजू सर सरल्या सर भावार्थ्यांक सर फुलगतल्या आत्म्यान जेजू तुज्या हातान समर्पिता जेजू तांच्या आत्म्या सस्नसो विश्व लागय म्हूण तुज्या लागीं परतां सुम्या तशेंच सगळ्या संवसाराच्या शांती समाधाना खातीर तुवें जेजू शिसा मोदें वेताना तुवें सांगलें शांती तुमकां म्हणून जेजू तुजी शांतीची परत गरज आसा सुम्या सगळ्या संवसारात तुजी शांती समाधान वस्ती करची गरज सुम्या तशेंच जातीक कधी जावन आसचे थंय जावन आसचे समस्या जेजू तुज्या हातान समर्पितां जेजू ह्या देशाचेर आमच्या देशाचेर आनी सगळ्या संवसाराचेर तुजें बेसांव घाल सुम्या तशेंच जी कोण तुजे तान पयस गेल्यांत तांकां परत तुजे थंय लागीं ओड सुम्या तशेंच आनी कोणें मागोंक सांगलां कोणाक आमी मागता म्हूण बसयलां कोणाक आमच्या मागण्याची गरज आसा सर तशेंच बंदनांत आसल्या हर एका भावा भयण्यान तशेंच विविध तरांच्या समस्यांक वळख जावन कश्ट जातल्या हर एका भावा भयण्यान जेजू तुज्या हातान समर्पिता कोणें आमचे कडेन मागून पिटिशन घालां तांकां जेजू तुज्या हातान समर्पण दिवन आतां आमी वर्ड ऑफ गॉड रिपीट करया Isaiah 45:2 45, 2 and 3. तुझे मुखल्यानं तुला सर्वसमोर करतलो आकाशाच्या दाराची बूड करतलो आणि लोकडाच्या डांबे मोडून उडयतलो आणि हांव तुका गुपीत लिपोवन दवरलेले संपत्ती दितलो ते परी हांव लोकांमध्ये इस्रायल देव म्हणून वळखतलो Isaiah 45, 2 and 3. हांव तुझ्या मुखल्यानं तुला आणि परवास करतलो आकाशाच्या दाराची करतलो आणि लोकांच्या डांबे मोडून उडयतलो संपत्ती दितलो सर्वेस सगळ्या संसाराची काकुळतकार बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पार्श्वभूमीर सगळ्या संसाराची ओळखकार बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पार्श्वभूमीर आमच्यानी सगळ्या संसाराची काकुळतकार बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पार्श्वभूमीर आमच्यानी सगळ्या संसाराची काकुळतकार बाप्पा कठीण कष्टांच्या पार्श्वभूमीर आमच्यानी सगळ्या संसाराची काकुळतकार बाप्पा
कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा. त्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमच्यानी संसाराची काकूळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमच्यानी सगळ्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा. ये भगवंता देवा, ये भगवंता हमारा आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा. देवा, ये भगवंता बळवंता, ये भगवंता हमारा आमच्यानी संसाराची काकूळत कर बाप्पा. ये भगवंता देवा, ये भगवंता बळवंता, ये भगवंता हमारा आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा. हालेलुया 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 तुका जेसू स्तुती, तुका जेसू महिमा, तुका जेसू आराधना, तुका जेसू वंदिता, तुका जेसू वर्णिता, तुका जेसू होशाना, तुका जेसू हालेलुया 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 जेसू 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 देवच्या पुता जेसू देवच्या पुता आमची काकूळत कर. जेसू मिस्त्री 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 हालेलुया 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 आमेन. ती मुरिये देवाची माफी आमका तेरुनाती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. स्वतः सदा आता. आमेन. Praise the Lord. बागी दैवी काकुळतेचे पेस्त मागता तशेंच सर्वांक बेसावानी कुरपेन संतोषान भरलेलो शांती समाधानेचो दीस आशेता आणि मागता. प्रेज द